छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, हमन ह कहाँ जात हन। तो आगे आगे वीडियो में बने रहिहा संगवारी हो। वीडियो अच्छा लगही तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाहू। तो ये देख सकत हो आप मन ह, आज रहिस हवय 18 दिसंबर। 18 दिसंबर के होथे गुरु घासीदास जी के जयंती। तो यही जयंती जेन हे हमर मुंगेली म हर साल लालपुर जो अमर टापू हे वहाँ पर मनाए जाथे। और यहाँ पर आथे सीएम हमर, जो मुख्यमंत्री हे वो हर साल आथे। तो ए बार जेन हे कांग्रेस के जो पार्टी के जो सीएम हेवय भूपेश बघेल जी, वो यहाँ आने वाला हे। तो हमन भी यहाँ पर आए हवन, कुछ हमर मन के जो काम हे ओखर वजह से हमन आए हैं संगवारी हो। फर्स्ट बार यहाँ आए के मौका मिलिस हे, बहुत ही बेहतरीन। देख सकत हो यहाँ पर 3 दिन के जो हे यहाँ पर मेला लगे जाथे। तो चलो फिर हम अंदर में आ गए हन और अंदर में आए के पहली जेन हे यहाँ पर देख सकत हो आप मन ह, यही तरीका से जेन हे चेकिंग हो जाथे, मतलब बहुत ज़्यादा जेन हे सिक्योरिटी जेन हे लगे रहिथे। ये है मोर संगवारी जेन ह आए हे मोर साथ में, और हमन ह लगभग 12-13 झने जोन हन यहाँ पर आए हुए हन। तो ये देखो, यहाँ पर इतना अच्छा से जेन हे पंडाल सजाए गए हे, फुल व्यवस्था हे। यहाँ पर जो हे वीआईपी सीट हे, उखर लिए जेन हे रखे गए हे। ये जो हे बाबा जी के जो जैतखाम हे यहाँ पर, और मंदिर भी हे, बहुत अच्छा हे। मैं पहली बार आए हूँ संगवारी हो, तो यहाँ पर जेन हे हमर बैठे के व्यवस्था हे, तो यहाँ पर जेन हे हमन अंदर में बैठ चुके हन। ये देखो आप मन ह, ओखर बाद फिर संगवारी हो, यहाँ पर जो हवय, इंखर मन के जो गुरु हवय, उंखर मन के द्वारा बहुत अच्छा अच्छा जेन हवय, जो निर्गुण भजन हवय, वो सब जेन हवय सुने के मौका मिलिस। बहुत ही अच्छा जेन हवय, इंखर समाज में जेन हवय पंथी नृत्य इतना अच्छा लगथे, मोला तो बहुत ही बेहतरीन लगथे, काबर कि वो एक प्रकार से हमर छत्तीसगढ़ के एक पहचान हवय पंथी नृत्य जो हे। तो बहुत ही अच्छा प्रस्तुति जेन हे होथे। अउ शाम कन के समय से जेन हे 3 दिवसीय जो मेला भराथे संगवारी हो, ओमा जेन हे रंगारंग कार्यक्रम जेन हवय, बहुत बेहतरीन जेन हवय, आए हुए आसपास के जो कलाकार हे, ओखर अलावा बहुत ही अच्छा अच्छा सम्मानित व्यक्ति मन भी यहाँ पर आके अपन जो कार्यक्रम हे, वो ला देथे। तो ये देखव आप मन ह, यहाँ पर सीएम के आए से पहली जेन हे बहुत अच्छा व्यवस्था के साथ जेन हवय, अउ जो भी अपन समाज से संबंधित जानकारी हे, उनकर समाज के जो अध्यक्ष हे, वो सब मन ह अपन समाज ले जेन हे संबोधित करत हे कि आज के परिवेश में जेन हवय, हर घर के जो लइका मन हे, ओला शिक्षा दे के जेन हवय, संस्कार दे के जेन हवय, जरूरत पड़ गे हवय। काबर कि आज के माहौल के म अउ परिवेश म जेन हे, हर लइका मन ह जेन हवय, गलत संगति म जेन हे, डूबत जाथे। यही जेन बात हवय, यहाँ पर जो समाज के अध्यक्ष हवय, उंखर मन के, वो ह बतावत हवय कि मांस अउ मदिरा से जेन हे, हमन ला अपन नोनी बाबू ला जेन हवय, अलग रखना हे। लेकिन संगवारी हो, मैं ह देखथौं कि हर जगह जो हे, यही सब सिस्टम जेन हवय, लगे हुए हवय। हर आदमी जेन हवय, बस यही चीज म जेन हे, डूबना पसंद करत हवय। अउ एखर मन के एखरे कारण हवय कि ये गलत संगत के प्रभाव के कारण ही जेन हवय, आज ये सब देखे ला हमला मिलत हे, है ना। तो जहाँ तक शराब हे अउ मांस मछली के सेवन हवय, यही सब कुछ जेन हवय, समाज ला खराब बनाथे अउ छवि ला जेन हवय खराब करथे। तो यही संदेश जेन हवय देवत हवय। अउ देख सकथव आप मन ह, आस्था के रूप म जेन हवय, बहुत बड़े मिसाल यहाँ पर देखे ला मिलिस हवय कि ये दीदी जो हवय, मोला लगथे कि एखर मन के जो मनोकामना हे, वो ह पूर्ण होहे। एखर कारण जेन हे, वो ह जेन दंडवत प्रणाम करते हुए जेन हे, मन ह मंदिर तक जेन हे जावत हे। देख सकथव आप मन ह, हाथ में रखे हे नारियल अउ दंडवत प्रणाम करते हुए संगवारी हो जात हे, उमन ह बाबा जी के मंदिर तक जेन हे जात हे। ओखर बाद यहाँ पर देख सकथव आप मन ह, मुख्यमंत्री बघेल जी के आए के संभावना जेन हवय हो चुके हवय। उखर मन के हेलीपैड जेन हे उतर चुके हवय, तो यहीं पर जेन हे हमन ह बैठे हन। देख सकथव आप मन ह, जितना भी हमर साथी मन हवय, वो सब मन भी बैठे हे। यहाँ पर एंट्री पास जेन हे दिए जाथे, ताकि हमन ह सीएम के पास जब जाबोन तो बाहर से जो भी हमर पास ज्ञापन हे, वो सब हमन ह दे सकिन। तो यहाँ पर सीएम बघेल जी जो हे आ चुके हे, ये देखव आप मन ह सीधा जात हवय वहाँ पर, जो बाबा जी के जो जैतखाम हे, वहाँ पर जेन हवय माल्यार्पण पूजा प्रतिष्ठा करे के बाद जो मंदिर थोड़ा ऊपर में बने हे, आप मन ल वीडियो में दिखाहूँ संगवारी हो थोड़ा से, काबर कि मैं भी पहली बार यहाँ पर जेन हे आए हौं, तो मोला भी एकदम से अजीब लगत रहिस हवय कि कौन जगह में जाना हे, कैसे करना हे, एखर कारण। तो यहाँ पर स्वागत के लिए जेन हवय, सबला संबोधित करत हवय। बहुत ही अच्छा कार्यक्रम जेन हे होथे हर साल लालपुर में। यहाँ पर जो हवय देख सकथव आप मन ह, धर्मजीत सिंह जी आए हुए हवय। और ओखर बाद जेन हवय मुख्यमंत्री जी के साथ जो उनखर मन के जितना बॉडी है वो सब आए हुए हे। तो यहाँ पर जेन हवय उनखर मन के माल्यार्पण और स्वागत जेन हे होवत हे। यहाँ पर पूरा पुलिस टीम जेन हवय लगे हुए हे। ओकर बाद संगवारी हो, ये देखो भीड़ ला, इतना ज़्यादा भीड़ जनसंख्या हे, तो का होवत हे देख सकथो आप मन ह। तो ये ऊपर में जो हवय संगवारी हो, एक जो बने हवय, वहाँ पर बाबा जी के मूर्ति रखाए हवय। फिर वहाँ से जेन हे आके बैठत हवय, देख सकथो, सबके आभार व्यक्त करत हवय सब झन ला हमर मुख्यमंत्री माननीय भूपेश बघेल जी ह। बस थोड़ा थोड़ा ही आप मन ला जेन हे दिखात हव, काबर कि कार्यक्रम तो बहुत लंबा चलिस हे। स्वागत के कड़ी में देख सकथो आप मन ह कितना बड़े बड़े फूलों के जो है माला जेन हे, इमन ला पहनाए जावत हे सब झन के, जो मिलजुल के, है ना। ऐसे ही होथे संगवारी हो, बहुत नेता मन के स्वागत जेन होथे। मैं तो ज़्यादा करके नहीं जाऊँ, लेकिन फर्स्ट टाइम मौका मिलिस हे तो मैं भी आ गए हवं। और का चीज़ बर आए हन, तो इंखर मन के जो हर बार जेन हवय चुनाव आए से पहली संगवारी हो, बहुत सारा वादा जेन हे मन ह करथे, लेकिन ओमा से कुछ कुछ वादा ल जेन हे मन ह भूल जथे। तो यहाँ पर देखो आप मन ह कैसे इंखर स्वागत के बाद जेन हवय यहाँ पर हंगामा होवत हे। ये 8-10 जने हैं जो मैं बात करूंगा, वो हमारे अपने ही है, कोई गैर नहीं है, लेकिन बुला लीजिए उनको, लेकिन सभा भी डिस्टर्ब मत करिए, मैं आपसे बात करूंगा। हो गया? तो संगवारी हो, कुछ कुछ आदमी मन ह जेन हे आ रिहिस हे, जेन ह काला पर्ची जेन हे फेंकत रहिस हे अउ विरोध प्रदर्शन जेन हवय करत रहिस हे। तो इंखर मन से जेन हे मुख्यमंत्री ह बात करहूँ करके बोलिस हे, लेकिन ये मन ह बात नहीं मानिस हे, हंगामा करिस हे। तो वो जो पूरा पुलिस फोर्स हे संगवारी हो, दौड़ के जो भी आदमी हे उमन ला जेन हवय पकड़े के कोशिश करे हवय, पता नहीं कोन हे वो ह। अउ एमा बहुत सारा मामला जेन हे आ सकथे, है ना, तो एला तो हमन ह नहीं जानन, लेकिन विरोध उंखर मन के रहिस हे कि यहाँ पर जब सीएम बोलिस हवय कि आरक्षण में कटौती, तो पता नहीं काखर काखर आरक्षण में कटौती होए हे, काबर कि हमला तो कोई आरक्षण आज तक जेन हे मिले नहीं हे संगवारी हो, एखर कारण मैं ये आरक्षण के बारे में जेन हे मैं नहीं जानव। तो मुख्यमंत्री जी ह बोलिस हवय कि आपके जो आरक्षण में कटौती करे हवय, ओखर लिए केंद्र सरकार से उमन मांग करत हे कि 2021 के जनगणना जेन हे जल्द से जल्द करे, ताकि जितना जनसंख्या में जो भी जाति के आवय, उंखर मन के जेन हवय आरक्षण दिए जाही। फिर हमन ह निकल गए हवन संगवारी हो, अउ यहाँ पर सीएम जी ह जेन हे निकल गए हे, ओखर हेलीकॉप्टर उड़ान भर चुके हे। यहाँ पर मेला के आयोजन हुए बहुत बढ़िया से, 3 दिवसीय मेला हे संगवारी हो। शाम हो गए हे, यहाँ पर भीड़ ला देख सकथो आप मन ह, इतना भीड़ तो मोला नवरात्रि में मेला में नहीं दिखा, मोला इतना ज़्यादा भीड़ जेन हे पहली बार देखे हवं यहाँ। अउ बहुत ही अच्छा लगिस हे, लेकिन अंदर जाए के कोशिश जेन हे हमन ह नहीं करे हवन। अउ रंग रंग के यहाँ पर जेन हे सामान बिकत हे, ये देखव आप मन ह, महिला मन के लिए जेन हे सांटी, बिछिया, माला, मुंदरी जो भी हे, ये सब बजार हे संगवारी हो, आर्टिफिशियल। अउ यहाँ पर जेन हवय मिठाई उठाई जेन हे पूरा लगे हुए हे। तो बस यहाँ पर जेन हे हमन ह बस चाय वाय जेन हे पीना हे। अउ काबर के रोड में जो बिकथे संगवारी हो, ओला मोला खाए के मन नहीं चले, काबर के बहुत ज़्यादा धूल मिट्टी तो वैसे ही पड़े रहिथे, एकर कारण मन जेन हे अच्छा नहीं लगे। तो यहाँ पर हमन ह ना अंदर में आए हन थोड़ा से, काबर कि अंदर जो अउ हे ना, वहाँ बहुत ज़्यादा भीड़ हे। तो यहीं पर जेन हे हमन चाय पिए हन, ओखर बाद जाथन संगवारी हो, हमन ह अपन घर के तरफ जाबोन। तो सब झन ये मोर भाई बहिनी मन ह जेन हवय देख सकथव है, अउ का चीज बर आ रहे हन, तो आप मन ला जेन हे अगले वीडियो में दिखाहूँ, बताहूँ संगवारी हो। तो मोर मन रहिस हे कि ये मंदिर में जेन हे रहिथे का, ऐसे करके, तो मंदिर में जेन हे मैं दर्शन करे के लालसा से आए हव। फर्स्ट बार देखे हव संगवारी हो कि बाबा जी के मंदिर में जेन हे का रहिथे, ऐसे करके। तो यहाँ पर मोला देखे ल मिलिस हे गद्दी। तो एक झन भाई बताइस हवय कि हमर जो बाबा जी के मंदिर में ना हमेशा गद्दी ही रहिथे, ऐसे करके। वैसे भी मनखे मनखे एक समान के संदेश देते हुए बाबा गुरु घासीदास बहुत ही अच्छा धर्म के प्रचार करे हे, संदेश दे हे, अउ एकता बनाए रखना चाही, कोई भी जीव ला प्रताड़ित नहीं करना चाहिए। सब बहुत अच्छा से जेन हे उपदेश दे हे, ओकर उपदेश ला जेन हे हमेशा ग्रहण करना चाही। फिर ऊपर में देख सकथो आप मन ह, लेके चलत हव मैं ह, तो यहाँ पर भी बहुत अच्छा से जेन हवय बने हुए हे। यहीं पर जेन हवय मुख्यमंत्री जी ह आ रहिस हवय और यहाँ पर फूल माला जेन हे चढ़ा रहिस हे। तो यहाँ पर बाबा जी के जो हे मूर्ति रखाए हे। देखा, सादा सादा जो हे, मतलब सफेद सफेद जो हे, पूरा हर हर चीज़ ह इंखर मन के सफ़ेद झंडा, सफ़ेद कपड़ा और पहनावा भी देख सकत हो आप मन ह, तो बहुत ही अच्छा लगिस हे। तो यहाँ पर दो जैतखाम हे, यहाँ पर झंडा चढ़ाए जाथे। यहाँ पे के भीड़ ल देख सकत हो आप मन ह, बहुत ही बेहतरीन हे। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक हे। कैसे लगिस मोला कमेंट करके जरूर बताहा। मिलबो अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए।